조조 라파 सकल नियम पासमी थौया निसाव जिनकुका निवा मिजो जनाजी सांत्रा साकी ठंकावे न सकल पासमी त जुजुल पर्न पान लस्कु सिनाजुना थौ नेपाल सम्बत जिन्सा व पिन्या गुला थोक नमी अस्ट्रेको 2082 साल साउन महिने 3 गते सञ्चरबार थौय ज्याजुले सराठे नियम पिनी कमेन्ट मेना पा फेसबुक नेपाल भाषा ये आइस पोस्ट जुगो छौ जानकारी बनेको थिए थय श्रावण सारटे बुधबार गठाम सुनि गई पुलाङको संस्कृति मध्ये छौ गठाम न खराई छिटि नख्न दिनाचंग सांस्कृतिक गतिविधि गठामुगला हान न्याय गठामुग नख सांस्कृतिक गतिविधि सुरु अर्थात नापाङ्गु जाने सुरु ख छिटि नख कोचा पाख गठामुगलन से नेनी छौ छौ नख उइठाको चलन दो शंकरमान राजवंशीय कथा शिवले छसे व्या यकिमा ठय छसे त गणस्थान मूल गर टाउ जनाव्या जंदो ठय मूल गरी छु आख हिला गठामुग ना जो खण्डो गठामुग त त्रिशक्ति सत्व रजव तमै दिवन सोपलाटया ठनिगो त्रिपट सम्बत भैरव ढका टाउया गठामुग गुले निसे हन्दै स्पष्ट सिमोसा निकोपाल वंशावली गठामुग सन्दर्भ खन्यतना तौडो जय चिटी मल्लै इस्याना पान्छे हनावया चु नखटेको सिडो तर लिच्छवी कालिने हंगु मुखटेको न यचुको खण्डो डक्को नख चख या छौ छौ बाखा ढुने गठामुगैन अजावे बाखा मध्ये छौ ठट्न चुया टौटो छम नास्तिक मनु या ड्यैना काइया निन मयले ड्यैना काउ टाइरका व ठा ठग निपन ह्याप्ने न ग खाना जुयु ज्याज वो मनु दासा हाना मर्म जुसा चिमी पि मनु टे पलिना ज्याना जुयु ज्याज वे मनु शिवले वे सी थनि पि सु मरुले ट्वाइ पिन छ ले सिटे सुपो न्यापा कति तंका लरवाटे के जगा के वेको सी छनायकल थटे मेग छफना बाखा दुगु ज्याज न गु थटिका नापा कर्मे विश्वास येम छम मुनु ख लु व टिसस्वे नि विश्वास येग ज्याज न व मुनु बुद्धि दुम ज्याज तर वे जाट उपले चलन ख कुएला ज्याज न वे टोम्युमा मुनु या म्याना प यो त्यो ल ठोख मिसे बोमसल थ म्या जाट कुए मिजन टियावन दास छौया न्यावनी ढका बोमेसे दण्ड ल ओके बोम म्या यो मिजन त ठौ छे सता मि फका सानाला ठोख छमछम या ट्वा छिस ल तले चोपसा वो सिम सिथा यिंग त जगा क्या सिथा यंगल त टाफो नन्दो ठटे ब्याचा मनु त दुख बिया चम लाखाय त टोपे यंगा अन्य टुंका साना बिगु बाखा नन्दो ठो बाखा प्रश्न सुजुल तौकने सर बजार गठामुग ननाउना चंग खण्डो ठुके छौ उनी मस्ते स्कुले उनी मागो नापा कति क्यागु मरुगु नापा नापने जागु लोन मख्या टोटोप नाउ नाच्न तर गामे रासा आना ओलिया टोजको ठोन ख हनावया चंदनी उकी मध्यन खोप देशला धुमधाम नक्सा गठामुग व्याउ चलन आटकन दनी जगा काइले मस्ते स जगा मबिसु उनी पिन्टा ख्यायना गठामुग सब न गठामुग जिलजङ वन्डका टाउ चलन न दो थोजुल न्यन छना चंग गठामुग नखै बारे छटवा ख थोडोंगा ठौय नापाङ मिनिना देसा तो छपो मल्लकालीन रचना ख मेव मरो जिता छि शरण जिवया तब गाल सीमा खनाव बनस जिद्दुमिना वरे निभाले किपा दव थे दया दे माल तो मिचिना तम ओब्ले जुजु प्रताप मल्ल ख लेचिना तम योगेश राज अले हाला तम सत्यनारायण मानन्द नियम पासमी नेवा भाषामा तस्बिर त किपा या वया न तर ठो किपा खव फुलाउ ख कि नु खर्यो मुसु जिसले त नापानसे दु खौ अथे मता नेवाटे सन तस्बिर त याव्या जमसियो ड्य मनु नापा छिटी तस्बिर चुइ पिनिगो तस्बिर त ढाग नेवा खौ मरुल खैमुख जी तर ठोमिए छता निबाले किपा दव थे दया देमाल ढैगो खपटी किपा खौ ठना चोबले किपाला पुलाउ हे खौ जुल ढैगो न सिद त थोजुल छौ मने लुपटे ख आ निना दिस थ्वेमी मेव मधु जित छी शरण जीवो या शरण जीवो या मेव मधु जित छी
तव गाल सीमा खनाव बन साजी दुबिनावरे निभलया की पा दवो थे दया दय मान दया दय मान मैं व मधु जित छी हवमहसा मीदनावो खुशी साजी दुबिनावरे हवमहसा मीदनावो खुशी साजी दुबिनावरे लखना घेल पुसे खचित हवार खचित हवार मैं व मधु जित छी बिनतोया बिखुली थे वनावो जीत ताल रे गूंचो का थे ना निभाल थे बुलु से जीवो ना बुलु से जीवोना मैं व मधु जित छी गिनवोने गिनचोने वने थासा मधुरे गिनवोने गिनचोने वने थासा मधुरे महेंद्र मल्लन घासे तया विपत्ति हवाला विपत्ति हवाला मैं व मधु जित छी शरण जीवोया शरण जीवोया
शरण जीवोया शरण जीवोया प्रताप मल्ल जुझिना तो मिनका वंग निवा मिद्रा ठिठी कठाइको अभिव्यक्ति छया डिप्ने तलब भने दक्ले नापमा सुदेश लाकार मदनमान राज भण्डारी रमेश कपाली कान्छपाई कोजो आनन्दमोहन रञ्जित राजु सिक्राकार सुमन तुलाटर जीवन रघुवंश बिके मानन्दर व किरण खर्की फेसबुक थो लाइकना डिपिन जम्मा चाहिँ ने सोम अलि शेयरना डिपिन चे छम सोया डिपिन सुदो वन्यास अलि युट्युब सोया डिपिन सचिवन ये न्यामख वक पिन सक्षिता युको सुबा दिसया जुना आ मिसफुन ने तो नेपाल सम्म एकार से 10 साल प्याउ या चंग मिख उले नेपाल भाषा यको मिचा प्याउ छाटामा हाकटेन मि चुमी सुरेन साके ख सार ठौकने वगैना साके सुरेन जीमा संगीत वीरेन्द्र कुमार साके गायक नागेन्द्र श्रेष्ठ वने जीवने जितापक वने छन्त टोटा नुग खोएका जितापक वने वन्य जीवने जीता पाकवने वन्य जीवने जीता पाकवने छंत तोता नुग खोएका जीता पाकवने वन्य जीवने जीता पाकवने वन्य जीवने जीता पाकवने छंत तोता नुग खोएका जीता पाकवने वन्य जीवने जीता पाकवने वन्य जीवने जीता पाकवने वन्य जीवने जीता पाकवने वन्य जीवने जीता पाकवने कायमं साथे थोची गुमतीना कायमं साथे थोची गुमतीना
द्विगुणी भा जिसोबानी द्विगुणी भा जिसोबानी प्रेम नगरिया यो मच्छरानी प्रेम नगरिया यो मच्छरानी खुशियाँ सल छंका मावने वन जीवने जीता पाकवने वन जीवने जीता पाकवने छंत तोता नूग का जीता पाकवने वन जीवने जीता पाकवने वन जीवने जीता पाकवने छंत तोता नूग का जीता पाकवने वन जीवने जीता पाकवने वन जीवने जीता पाकवने जीता पाकवने जीता पाकवने जीता पाकवने जीता पाकवने उटा टोटा नुगो खोएका टापक वम भाजे मिनुका कमेन्ट पनि नापाङ कमेन्ट ठुक्टो मदन मानराज भण्डारी वेक्ल भगवान शरण ठाउँ नेपाल सम्मत 1145 जिल्लागा दुट्या शनिबार सन गुनी भिङ्गु डिया सकल जोजल्पा पिस सकल प्राणी जय जीवन नम बुढाए पबटो सब मङ्गल तटे आनन्द मोहन रञ्जित जुन सुब्या शान्तरा साकी जो ठाउँको नापाङ मिया हाका टिग्लिन का चाहिँ लखनऊ वेक्ल चाहिँ नापाङ मिया छपो मल्ल जुयो मिख ठाउँ यो नले नापाङ मिया प्रताप मल्ल यति हुडु निनादिस ठटे छतराज बजाचार्य जो ठट जन्म बिउमा मा भो ठट ट्याटिटियाको पिन दाजु तथा अले ठट शिक्षे दिजे बिमे सकल गुरु पिन्ट नमन ढका गुरु पुनिया वे गर्न लुमका दिउल ठटे राजेन्द्र विश्रेष्ठ जो भिस त जुजल्पा शान्तराज जुरका चाहिँ दिउल कमेन्ट बनेको डिगा आहान मिन्जिनाडिस नाच पाजु तापक हुन आरास मेजो तापकं वो मिन्जिनाडिस यको तापकं वेजी ठट्याचमा गायिका नलिना चित्रकार रचनाकार टुयोपु ठौक्ने दिलबहादुर चित्रकार संगीत बुद्ध सामी
नल्ला चित्रकारी मेरुंगा आना कमेन्ट बुनेको स्वागाइंगे ब्रह्मदेव श्रेष्ठ जुन ठुक्न चोइलिको जुजल्पा शान्तराजो पिस्तो ज्याजो नेवा मिजर 218 लाई छपिन्दा यको सुबा ज्याजो कोचाको पुङनेना कमेन्ट याको चले नापाङ मे येलिया जुज सिग्नर सिंह मल्लिया रचना सत्यनारायण मानण्डरे सले ठोगो रागे आराराइट मे हो डक्ले लिपा राजकुमार श्याम सले ठोगो जिन्दगी क्या है शिवले मरना है बोलिया न्याय पिस्तुङ मिना प डक्वेना खुपमी हाका कोचा ठो ज्याजो पृष्ठभूमिले नेवा सम्प्रदायलाई चाहिँ हिन्दू हो बुद्ध धर्मलाई मिटेको समाज है गोरिया महत्व बारे छपिनको प्रस्तुति क्वेचो छ बजो जुलाई 8 तारिक फेसबुक पोस्ट जुग नेपाल भाषा आइले सुनिगई नेवाट गेजा सम्पन्न जुन लई विषयले सोता ख बुंजा व्यापार हो मेनिटी बारे छपिनको प्रस्तुति यो क्वे जानकारी मूलक हो अट्ला खुप मिनिनुको चले जोरा जोरा पर्सी बिया छछा मसिना हो लोकौ वागो सालको गाचा साले मटे खाइसी चम्से हाके मटे बोले मे जिरा टस्कै यो ख सुबा जेमा भा मेगो सन्तरबा हान नाप्लाएर गाचा ने ब्रह्मदेव श्रेष्ठ पच्चा टाक हजुके समीक्षाना दिल धामला तटे लोभ मालाकार जुन छुट्न चाहिँ दिग्दो नमस्कार सान्द्रा जाजो जिठो लोकौ वा ज्याजो न्यासानी से नेनाउ यातनो दो ठौ जिमठा ठचेगु छौ चलन थ ज्याजो मार भर शेयर यारका कमेन्ट यानौ ख वो छुटासा ठचे टिमे बासरी का दाफा भजन आरी बाजा गाजा अले ड्यो प्याख डबु प्याख ख प्याख होला प्याख आरी प्याख सिनिगु चले विभिन्न पूजा यामा गुरु पूजा नास पूजा ड्यो थापा पूजा चा पूजा आदि ठिठी पूजा मध्ये छौ विशेष पूजा न यामा वो ख पूजा पूजा रापटे चोर पूजा तटे बाजा गाजा अथवा प्याख सेका चोफना डुक्चा खाचा हेचा आदि खुया या नास डेट पोसो बिगु चलन दो तर अले खुया हम बाँचेको छ शिरका गुरुटनका खुफुजा मनाइए यदि सेका चोफना खुया उसना न खन ढासा इन्स सेका चोङ ज्यापुनी मको नास न दैमको ढाउ ढाउ चलन दो ठंकने छेचे चुलेचा लहिपे मरे ढंगल ढासा जो अले खाचा हेचा कोशी लइगु ज्या खुइ थाक्लो ठौकने पे मनो त शिचिर जुगले ठठी टिपिन्ठा वना खठी चंग डुक्चा खाचा अथवा हेचा छलिटेया होई अले चाने वना ठमट्या ठकुमा खुइठाइना खुया है ठो चलन मेठा डुमोरु मसल तर जिमठा ठेचे रास दु सुबा सक्ष्या जे जुइमा रगा चने लव मालाकार जो चोइदिक जुल वेकला इलेबले कमेन्ट ना दे तर कमेन्ट ना दे पटी चाहिँ न्याफिया चंग छ संस्कृतिको ठा ज्या चंग दु वेगटा सुबा दु अले ठो छिसन चाहिँ थय पाहे थाबले ठा बाजा था सेकी भले जिमठा यले न अयो चलन दो अले यले बापुजा ढा चलन दो बापुजा रि चाहिँ बाची छका पूजा यही अले वा पूजा रि दो बसुबार छका बिबार छका पूजा या चलन दो अले चाहिँ थो सेका चोपटी गुलिसकेमा ख उले सिरल ल्याडकले लिप चाहिँ नासा पूजा ढा यही मखला उले नासा पूजा यही उले चाने चाहिँ नि ठा चाहिँ चुल्या चाहिँ खुन्यो हे चाहिँ खुन्यो छुमखला यो चाहिँ नि खुन्यो चलन चाहिँ दुगा आठो साकी बजरा चार ठा खाखुया मको टाइम हे चाहिँ फ्या त म जु मला तर जिगो जन्म ठो मुस्यो जिन ढा ठा सेकले जिमठा छ पिने जिमो ग्रुप छ आठो खुयु जा छिसा या म यो गा चाहिँ जिमसा खुयु जा मैना अले जिमठा थन यले चाहिँ सी बी रुका गुरिटा बी मके उलमटे सोम मध्ये डकले फर्स्ट लाम बालक चाहिँ था सम सुख उइटा सी बी र सिरपा राउ दखला सी दे छ वो दुचा चाहिँ खायो चाहिँ छु तुले चाहिँ वो छ बी एउटा समान यो त यले न ठुक्टा चलन द आफ्नो जग्गा मको छु जानकारी लइएको सुबाडो पिपु मिन्नेना दिस न बाना मेजे हिसुको ख्वा आहा छटपट जिजुल मुसमुसु वनिला ठोचो निर्मल रत्न साके हा बबिन प्रधानले टन चुमिन निर्मल रत्न साके ख पालम में जुया हिसी दुगु ख्वा आहा छटपट जुल जिला मुसु मुसु निला पालम में जुया हिसी दुगु ख्वा आहा छटपट जुल जिला मुसु मुसु निला
wei gu chah pahso Buliye pu wei gu rang roop so Buli bala wei gu chah pahso Buliye pu wei gu rang roop so Isi bhabyu ma ज्ञानी गुनी म हिसी भ्याब्यो म ज्ञानी गुनी म बोला दलो होन जिगुमन त केन बोला दलो होन जिगुमन त केन सो आहा बालम में जुया इसी दुगु ख्वा आहा Yankala jigunu gavo Shankala jigubani ho Yankala jigunu gavo Shankala jigubani ho Suna ji ya mafta Suna ji dha mafta Suna ji ya mafta Suna ji dha mafta Walla da lohona jigumana ta kena Walla da lohona jigumana ta kena so aha Balam me juya isi dugu kwa aha Chhatpat jula jila musu musu nila Balam me juya isi dugu kwa aha Chhatpat jula jila musu musu nila आना कमेन्ट स्वाके जयप्रकाश साकी जुए कमेन्ट टुटो जुजल्पा शान्तराज दाजो न्याब्ले ठ्यान ज्याजो न्याना ठो ज्याजोले ये आई ये चुचु छौ टुचका बिजा हुने ठो ज्याजोले सुन माथि सुगन्ध टाठे तनाबि उठो सापिया ज्ञान बड्रक जुठ ठौ हान छौ हाइको छन्द मिलेना चिनाटो मि सवा न सापिया यल नापा किशोर सोजिया ट्याचु प्रतिक्रिया न सेला तल भगवान सर न रका चाहिँ जयप्रकाश साकी जो चोइदि ल जयप्रकाश जे ओखन चाने छिस दैदिउपट्टि ठो हाइको यो बारे द मेसेज ओ खला तर जे वो किताब चाहिँ लिक्नु फ्याचन जिगे दुख बुंगारे पटे छ चिना खला लियावल गा रासा ओके यो पटे ओ मिउ बट नै त फरकप से आएको नि ठटे शुभश्री साकी जुन बानार गा चोइ दिथे त केएल पीएस जुन जुजल्पा चोइ दिगदो ठटे सर्वज्ञ रत्न तुलाधर जुन ठोमिना जिमाना भोबि लुमसुल ने दस तुमपाकु मक्ता ने मसा वा वा च्या च्या आठो चाहिँ वगन जगमख जिम्मान न ठेटा जित जिन लुम ठेटा यु खना पा ने दस तुमपाकु मक्ता ने मसा वा वा च्या ने दस लेटा ने मनला खोयुली चाहिँ मुतुले एटा यु खका होला ठटे किरण खर्गी जुन जुजल्पा दाजो लोक भाव जाजो निवा मिजो खुश ड्याम बड्डीको न्याना चुनिमा आपला आपा पिन्तना ढका चाहिँ वगन पिन्तना दिगुल ठटे गगन शिल्पकार जो उपन्यास न तयार दिस ढका दिजुल गगन शिल्पकार जो जिन चाहिँ केदार सिटी उपन्यास तयारी आटा ठीक जाजो होला तर पछि इलो मलावली चाहिँ रिकर्डिया मोफियाज ठौँ त कमेन्ट फुट कमेन्ट ना डेबे सक्छ यकेको स्प्याट दिछ्यात न लिपन ठटे न्याय पुको कमेन्ट बुन्डे दिगो मनोत नाचना हाक तेनगो मे फुलांगो लोक मे धाबो मे ख ओगेले क्वेचले जो न ख ठोमी निन खना छिस गिले चुन फुलामा गाय के ना लुमस वेरुगी सुख्वामा मिससम लातरे हेंखे टोमा छन जित माया मरला नापा ठोमी निना दिस अले सुना हाला टगटे न अन्दाज ना दिस छमा
सहजित माया मधुरा सुखमा मिसा छमला तरे हेखे धोमा सुखमा मिसा छमला तरे हेखे धोमा सहजित माया मधुरा हेखे धोमा सहजित माया मधुरा माजू बाजू जोते याना तुती झोलंका नैमा माजू बाजू जोते याना तुती झोलंका नैमा या छता ये मलधासा झरबुके पैदे साठी धायमा ओ मिसा ये हे मलना ए हे खे धोमा ओ मिसा ये हे मलना सुखम मिसा छमला तरे हेखे धोमा सुखम मिसा छमला तरे हेखे धोमा सहजित माया मधुरा हेखे धोमा सहजित माया मधुरा लाजा छता ये मखु इता छपु काई मखु लाजा छता ये मखु इता छपु काई मखु माजू बाजू नको धासा लजा सुहे चाई मखु ओ मिसा ये हे मलना हे खे धोमा ओ मिसा ये हे मलना सुखम मिसा छमला तरे हेखे धोमा सुखम मिसा छमला तरे हेखे धोमा सहजित माया मधुरा हेखे धोमा सहजित माया मधुरा माँ बहुहने माँ माजू बाजू भागिए माँ माँ बहुहने माँ माजू बाजू भागिए माँ हागो अम्बा कट के चेम्बा जकैया ना नहीं ममीशा वही तजिते हे मखुना हे खे धोमा वही तजिते हे मखुना Nyana jila chapo flango nyewa khongo chila togo me to me sukwa ma henkhen toma chanjita maye morla tega ari khongo nyewa bai thau po yugo flango khongo kha thongne thaja khongo chele sap moje aw nukla to me sna hala togo ga chisa onman nan dileji ratna byosya hala togo ga तर अठि मखु जा त ठोमी हाला त म रत्न बेओसे क्या भज आनन्द बज्राचार्य यसो ख ठोमी चुया त म लेट या त रास रत्न बेओसे ख मेनंगा नेपाल भाषा ये आए पोस्ट नेना दिसन थौ यो पोस्ट इतिहास सम्बन्धी ख थो बारे नेसलिस ठुक्न दो इतिहास देगो ट्यामिस नजको चुइगो ख नेपाल भाषा ये आए क्वालिफिकेसन वा डिग्री देगो छिकपिनको विश्वास क अरसाना जिगो युनिभर्सिटी क्वालिफिकेसन देगो नेपाल बीएससी अमेरिका स्टेट युनिभर्सिटी अफ न्यूयर्क पाके प्राकृतिक विज्ञान एमएस अगना नेपाल समाजशास्त्र एमए बेलायत ग्रामीण प्रविधि डिप्लोमा व अस्ट्रेलिया एलिलेड युनिभर्सिटी वातावरण विज्ञान डिप्लोमा ख तर छिकपिनको माया हो विश्वास जिगो डक्ले टोरको क्वालिफिकेसन वा डिग्री खर का नेपाल भाषा ये आई पोस्ट या पोस्ट कर्ता चाहिँ चोया दिगु ल अले ठुकै चाहिँ नेसो ठुक्तन्दो चोल टारन गाजी छटक टाट न वख इतिहास देगो ट्यामेस नजको चुइगु ख लडाइले भूमेश इतिहास ननाउने ख छैले नेपालले राजले नाच्न पि किराँती त ख किराँती त लडाइले भूसेले राजकाजले पि किराँत नेपाल घाटोटा पूर्व हो तर यो येले देगो किराँती जुजो यलम्बर डेको सर या यलम्बरी नाम है यो यलर का नाट्या त ख
ठौँ दिनटक ठाउँलेन नेवाटेसँग काठमाडौँ ललितपुर मरासिया यो लेटे हो या चुनटो तर लडाइँले बोपी किराँतीको इतिहास मन त नेपालले चुनाचोपीमा मनुटेसँग नेवारका नुगो इतिहास छोल उबले नेवाटो बलाबले नेवाटेसँग तिब्बत ठ्याङ्क वना नेवाटेको इतिहास सोल चोकल टुकै छौ ज्वलन्त उदाहरण मल्लकालिया नेपाल तिब्बतीय एकदम असमान सन्धि ख वो सन्धि अनुसार नेवाट ठ म डटले तिब्बतीय चुना व्यापारी याडो ठटे व्यापारी ना चुना लासवा तिब्बतीय चोटले तिब्बतीय मिस ब्या याडो वो मिस पखे क्याब उस वो क्याम छ नेवा जुए अले बोन भ नेपाल ल्यावे वा नेपाली नागरिक जुइदै यदि म्याबुस मानपन तिब्बतीय चुने अले तिब्बतीय नागरिक तर यी हाक्न मुकुल नेवाट बमन लाउन ठटे नेवाट बमलाले रणबहादुर शाह न वय मारिन त टकै पुनियर भा टकै वइरका टकै मोहनी पिए नेवा मस्तो मस्ते माबो फुक्क पूर्व तामाकोसी पारी व पश्चिमे मर्स्याङ्गे पारी खाना छोड रणबहादुर शाह खाना नेवाट टस्कन त चल तर सहना चुनीको बाहेक सो उपाय मन्ट नेवाटेसँग यी पियाचन वा मोको सुयाचन अले जङ्गबहादुर बला खट जङ्गबहादुर त 60 बिया साहाटे त राज्य सत्ता कमजोर नाल जङ्गबहादुर राज्यकाले नेवाटे सर्वे सर्वजुल वे जुनामा नाजा म रणबहादुर शाह न टोकै ठ यम कला त पुनिरगा नेपालले चाहिँ नेवाटे त देशमा पितना छौ दुख पिदै मिनिना देश
आन नेपाल भाषा ये आई पोस्ट या न्योदनीको पट्टि बोने तर हाक्न यी हिला हुन चन्द्र शमशेर शासनकाल नेवाट साफ कमजोर जुल नेवा भए प्रतिबन्ध जुल दरबारे खे भ्याजको प्रचलन जुल नेवाटेसँग सरकारी जागिर नेट नेवा नासुचके मल जिम बाजा चन्द्र शमशेर चाकरी वन्ट खे भए नेपाली भए सेकल अहिले परिचय न जिन्नेवा मखो नगर कोटिटका परिचय बिल अहिले चन्द्र शमशेर प्रधानमन्त्री जुसानी से नेपालगञ्ज सल्यान टौली हवा अन्त बिरगुन्जा हुना सरकारी रासो हुआ बाली उठ्या यागु ज्याजुल कोचाल घाप्से आटाउँछु ल ठो नेपाल भाषा ये आइए पोस्ट कोचा आउँछु ल ठो पोस्ट कोचा काटाउ नगर कोटी खङ छन् प्याओले जिता छौ खमटिल मसो ल वो ख छिकपिन्ड छन् कन्टेना तो चुसुई दक्षिण लिप्टे नेवाटेसँग जे नेवा मको नगर कोटी ढाइको ज्या जे उबले न्यना गुबले जे अफिस छम टिपिकल नेवा खन व नेवाटेसँग ठ्यान नेवा पाले उइको ख्वा हो वस्तो न नेवा ढा तर उइको नाल हुने नगर कोट ढा च्याट ल जे उइका छि गन्छम नगर कोटी ढा न्यना व जे भिन्ची बाले जम ख जे जफका ल वही ठर महर्जन जाच न अले जब जान छा नगर कोटी ढा चोइगुले ढान्यान व ढल जिन नापा मिलिटरी जागिर नेता नेवा टालके भर्न काई मको बर नगर कोटी टालके भर्न काई उकि नगर कोटी ढा चोया उइगो गाठाल नेपाल भाषा ये आइए पोस्ट लागि लिपाङो बोन्यना ठोखन लुमसिल उकि छिकपिन्ड न कनाउजुल ज्याजो दक्षिण लिपाङ मिन्यनास मि चुमी रेखा साके गायिका सपनाश्री अले संगीतकार सुमन कपाली
साप यपि नियमी पासपि नेनातना जन्निस हो छिनकुको नियो हामी जो ज्याजो निना लाइक कमेन्ट नापा शेयर नाटिपे सकल पास पिन्त नियम पिन्त युकेको सुबाटे छ्याचुना ठौटा जे सान्त्रा साकिटला बेरे बियाटे छ मेगो वाला नुगो नियो हामी जो जना हानन नाप्लावे उले टकिता बेरे बियाछ ठौटा बा लिपा हानन नाप्ला